अरे काले माखुर उखुर बना रे। ये ना, यही धर ले, मैं का धरे हूँ। ये ले बना जल्दी। अरे ये सांबा, अरे ये सांबा, रात दिन माखुर खवई रे। अरे एक कना गठत रहेगा तोरा। पंचायत सरकार ये दे। अरे। तो कनक गठ के खा लेते हैं। एसो के चुनाव में कतेक झन खड़े हे रे? अरे कोई अनलेख नहीं है सरकार, अब कौन खड़े हे, कितना खड़े हे, तो भारी मोला तो उसे लागत हे। का का घोषणा करे हे रे? अब अभी तो कोई पता नहीं है सरकार, अभी का का घोषणा करे हे। अउ उनकरे मन के सब घोषणा है भाई, का का करही, का करही तो। अरे गरीब मजदूर बर का घोषणा करे हे रे सांभा? अब गरीब मन के का करही सरकार, वो मन सब उनकरे मन के ताय, बड़े बड़े मन के, हमर असन मन के गरीब मन के का होही? राम सरकार कतको कन माखुर ला खान दे ले अभी। अधिकारी, व्यापारी, कर्मचारी बर घोषणा करथे अउ किसान, मजदूर बर गोली लमाथे। ऐसे चेता दे ओ मन ला, छोटे गब्बर के चुनाव बजट में नहीं है, नोटा के बजट में वोट है। हाँ, लेकिन ये मत भुलाओ रे सांबा और कालिया, अपन मत अधिकार करहू अउ वोट डारे ल बिल्कुल जाहू। ए, सरदार, ए लो माखुर खा ले। अरे, माखुर उखुर नहीं खाओ, धूम्रपान निषेध है गब्बर के हे में, समझे ना? धूम्रपान बंद करो, शराब बंद करो, और कोई भी नेतागिरी आथे आदमी, कंबल, शराब, ऐसा बांटत है, किसी का मत लेना, सुने ना? और वोट वही आदमी ल दे जे अपन विकास कर सके, अपन गरीब ला देख सके, अपन किसान ला देख सके रे कालिया, समझे ना? ये गब्बर के आदेश हे, जा फैला दे रे। ए सांभा। हाँ सरदार। हमर जाए बेरा हो गे रे। जी। गाड़ी निकाल रे। हाँ सरदार, जाते हैं।